सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन कका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। बिहार में अनलॉक 3 23 जून से 6 जुलाई तक लागू रहत। जरूरी सामान के दुकान सवेरे 6 बजे से रात के 7 बजे तक खुला रहत। स्कूल, कॉलेज, धार्मिक स्थल, सिनेमा हॉल अभी बंद रहत। पार्क और उद्यान सवेरे 6 बजे से दोपहरिया 12 बजे तक खुला रहत। देश में तीसरा मोर्चा के सुगबुगाहट शुरू हो गए। आज शरद पवार के घरे विपक्षी नेता सभे जुट रहलन हे। अपन देश में कोरोना मरीज के संख्या पिछलका 24 घंटा में 53,256 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में देश में 1,422 आदमी के कोरोना से मौत के खबर है। कल देश में देवल गेल रिकॉर्ड 84 लाख कोरोना वैक्सीन। बिहार में 4.88 लाख लोग लगौलन कोरोना वैक्सीन के टीका। देश में सबला बेसी मध्य प्रदेश में 16 लाख आदमी के लगावल गेल कोरोना वैक्सीन। मिजोरम के खेल मंत्री रॉबर्ट मोमोबिया रोजते अपन क्षेत्र के सबला बेसी लइका लइकी वाला माय बाबूजी के देतन 1 लाख रुपया के इनाम। ई लागी कि मिजो समुदाय के जनसंख्या दिन पर दिन कमल जा रहा है। चिराग पासवान 5 तारीख से आशीर्वाद यात्रा शुरू करतन। एकर जवाब में पशुपति कुमार पारस 5 जुलाई के 10,000 कार्यकर्ता के देतन भोज। 5 जुलाई के रामविलास पासवान के जन्मदिन है। मुंगेर प्रक्षेत्र के पुलिस उप महानिदेशक मोहम्मद शकीलुल हक के तबादला के बाद वो कहलन कि हमर कोई गॉड फादर न हत। यह चलते 27 बच्छर में उनकर 21 बेर तबादला करल गए। एसटीईटी के 37,440 सीट लेल उम्मीदवार जुटलन 30,676 को। कोविड के चलते अमरनाथ यात्रा रद्द कर देवल गए, बाकी ऑनलाइन भक्त दर्शन कर सका था। शिवहर के डीएम सज्जन राज शेखर के पत्नी सितारा कहलन कि अब वो लइकन के साथे सेपरेट रहतन। समस्तीपुर के आधारपुर पंचायत के उप मुखिया मोहम्मद हसनैन पानी विवाद के लेके श्रवण भगत के गोली मार के हत्या कर दिलन। बाद में आक्रोशित गांव वाला उप मुखिया के पत्नी सनवार खातून और भतीजा मोहम्मद अनवर के पीट पीट के जान मार दिलन। साथे साथे उप मुखिया के घर में आग भी लगा दिलन। कई लोग घायल भी हथन। ब्राजील में राष्ट्रपति के खिलाफ सड़क पर उतरलन लोग। ईरान के नवनिर्वाचित राष्ट्रपति इब्राहिम रईस कहलका है कि वो अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन से मुलाकात न करता। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान एगो इंटरव्यू में कहलका कि महिला सभे के छोट कपड़ा जिम्मेवार है उ सबके दुष्कर्म ले। मैक्सिको में भूकंप से बचे लेल सामूहिक रूप से मॉक ड्रिल करल गया। अमेरिका और मैक्सिको सीमा पर गोलीबारी में 19 आदमी के मौत के खबर है। चेकोस्लोवाकिया में तूफान से भारी तबाही मचल। निर्जला एकादशी पर विष्णु पद में श्रद्धालु कैलन बंद विष्णुपद मंदिर के बाहर ही से दर्शन। शंभूलाल विट्ठल के मनोनीत कैल गए विष्णुपद मंदिर के कार्यकारी अध्यक्ष। बोधगया में 136 करोड़ के लागत से बने वाला गेस्ट हाउस के कैल गए शिलान्यास। गया मगध मेडिकल कॉलेज से गायब 112 गो ऑक्सीजन सिलेंडर में से बाढ़ खुले से 63 गो सिलेंडर भेटा गया। 23 तारीख के गया जिला के सभे कुइया के कैल जाए भौतिक सत्यापन। गया जिला के अलगे अलगे जगह पर शिक्षक सभे के देल गेल उन्नयन स्मार्ट क्लास के जानकारी। और अब कुछ खेल के समाचार। विश्व टेस्ट चैंपियनशिप के चौथा दिन भी बारिश होवे के चलते खेल न हो सकल। अब ई विश्व टेस्ट चैंपियनशिप ड्रा के तरफ बढ़ रहा है। टोक्यो ओलंपिक के एगो स्टेडियम में 10,000 से बेसी दर्शक न रहता। एकरा में विदेशी दर्शक के उपस्थिति न रहत। दक्षिण अफ्रीका वेस्ट इंडीज के सामने 324 रन के जीतला रखल है लक्ष्य। अमेरिकी धावक फेलेक्सिका 35 बच्छर के उम्र में पचवीं बेर ओलंपिक में जगह बनौलन है। ओलंपिक में पहिल ट्रांसजेंडर न्यूजीलैंड के वेट लिफ्टर लॉरेंस हर्बर लेतन ई बच्छर भाग। आओ जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि दिल्ली में अभी मानसून आवे में 2-4 रोज के देरी लग सका है। यानी देश भर में मानसून सक्रिय है, जगह चलते तेज पानी हो रहा है। बिहार के सभे नदी उफान पर है, बाढ़ से लोग अस्त व्यस्त थे। अपने सभे से नहीं हो रहा। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते हैं, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं, दिन में 5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चली एक बेर फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।